ए छिया तो देख ले जा कितना बाजार बड़का बड़का घूम के आगो निकल ना सोत कहीं के उहो देखावा जन दुकानिया में चोरा चोरा के 5 गो रसगुल्ला खा गइल हो खाई ना हो अपन बाप के कमाई खाते भूसरो देखा छोड़ के चले नहीं कि बाजारिया में लगा जा छोड़ के हम दोनों बका ना कहीं की पूरा हम पे दो दुखाता ई राम तकबू बोलो चश्मा पहन के मांगता के वाली रात कहीं की भूसर काटो ए जा ना हो काहे करे के तक काहे की जा मुंह तो लगइल ही बाबू दुनिया के चश्मा देखत रू हीरोइन है हीरोइन बड़का सबका कौन लोग अक्षरा सिंह के माई तू ही अच्छा सिंह के माई बने भोसरी वाली कौन अच्छा रवैया रारी देखत नहीं गोरा तन घर में रह चलो हां तारा मुंह से सुन के हमके बहुत खुशी होई ए जे लौटा दे चल जीबू ई राम का करी रे ये सास माई का हो बेदाम लागल बा का हई बाजारिया में कहां हगवाई तोरा के जे लाइटिंग बाथरूम धइल बेटे होगा देख चमकीला बा चमकीला में दे हगली हट भसड़ी कहीं के तारा खातिर बाजार में चमकीला हम ना जीबो हम ना जीब देबे ना कोनो हम आपके गाड़ी ले आई पूछ ले ले धर चमकीला लिए चल हम जो से बेदाम लागल बा अपने माय हलवाइया खेला भोसरी वाला मैं हमके खिया दे पेट दुखा लागल छिनार कहीं की ए भोसड़ ओकरा में गलती बा तू ठूसत गइल हो खात गइल तो खियाइबे ना करे दुकान के लिए खियाही खाती ना तू काहे के खिया ओकर ना बुझाई हो के हम पेट दुखाए वाला बा ओकर पता नहीं खे तोहरा बुझाइबे ना करे के ओकरा के खा के बुझाई तू खा ना ओकर पैसा से मतलब बा पैसा दे के दलू आधा घंटा बिना पैसा के तार भतार के खियला स तनी बतावा ना भता तो पैसा लेता तो तू ना ली ए राम हम पगला के रानी के संग ऐसे बजा तुम बेदाऊंगा ना जाऊंगा ना जाए काहे साले काजी ना लाड़ी एगो ही 4.5 दिन से पेनत तो होई घरे जेबी त सायल लटाई की बाजारिया में रहबी त सायल लटाई ये बता हम घर ना जी चलो पहले चूड़ी किन दाम के चल हगा के लेके ना हम पहले चूड़ी किन तब जाई भोग हगा साले बड़ी फिर आइबू कल के बाजार में हम जान नहीं कि तू छतु काम करना लेके आइबू अगर जहां कुछ भइल त के हम